हेलो संगवारी हो, संगवारी हो, बने बने। चल संगवारी हो, ए देखा संगवारी हो, हमर घर के नजारा अइसने बनाए हन संगवारी हो। अभी चलत हे संगवारी हो, धीरे धीरे काम बुता ह। ए देखा गीता बाई मसाला ढोके जात हे। ए दे संगवारी हो, अइसने दिखथे हमर घर के नजारा। चलत हे संगवारी हो, धीरे धीरे बुता काम ह। हेलो संगवारी मन, संगवारी हो। ये देखा, घाम प्यास में बूता करत हन संगवारी हो, का करिहा, घर बनाना है तो घाम प्यास में तो बूता करे ल पड़ही नहीं। ये दे संगवारी हो, तो बचे है अभी हमर काम ह, चलत हे धीरे धीरे। ये दे संगवारी हो, अइसने बूता करत हन, घर बनाना है, जरूरी है। ये देखा संगवारी हो, एती बूता करत हे, मसाला वसाला बनात हे संगवारी हो। सब देखत हे इधर बैठ बैठ के। ये मसाला बनात हे संगवारी हो, तो 2 मिनट अभी ब्रेक है, तो मैं सोचे कि वीडियो बना लूँ। ये दे संगवारी थोड़ा से बचे हे, ये थोड़ा से बचे हे, बस इतना है, इतना है, अभी कंप्लीट हो जाही। हाँ, बाकी कल करें संगवारी हो, आज कंप्लीट हो जाही डीपीसी लेवल। ए देखा संगवारी हो, हमर आज के काम कुछ ला कल करे रहेन। ए दे संगवारी हो, अभी चलत हे काम अभी। ए हमर राहुल भांचा जी और मोहन ईंटा जोड़त हे। आज मैं हा एती ईंटा निकालत हूँ दीवार ले। ए देखा संगवारी हो, एमा सीढ़िया बनाना है संगवारी हो, ऐसे सीढ़िया चढ़ के ऐसे जाना है छत में। ये राड निकाले हन ते एमा सीढ़िया जाही ऐसे, ऐसे। चलत हे संगवारी हो धीरे धीरे। ये दे संगवारी हो भांची जी बैठिन हे मसाला दे के मिस्त्री मन ला। ये दे हमर मिस्त्री साहब मोहन सिंह और राहुल भांचा। भांचा। दादा। ठीक। ये दे हमर मिस्त्री साहब मन। अब मैं बुता करत रहें संगवारी हो, कोंटा कोंटा ल ना वो ढालत रहें संगवारी हो, वो मेर कॉलम ला। अउ एक ठो ये दे, ये बुता मैं करत रहें संगवारी हो। ये देख लइका पिचका मन का कहत हे, का कहत हे लइका पिचका हो? कुछ नहीं। ये दे संगवारी हो हमर काम। एक दीवाल एमा भी आना है, और एक रूम में हर एमा दरवाजा रही, और एक ठो एमा दरवाजा रही। ये दे संगवारी हो, धीरे धीरे चलत हे हमर बुता हा, मिस्त्री साहब मन के कृपा से।